आई बाप जितेशी मारावेन चरण वंदावे बायकाचे। याडी बापेन जीवेती मानून बाई टांडरी पगू पडणो कच। देख संत उलटो सुलटो बकमेले। पण अर्थ कळो कोनी आपणेन। आई बाप जितेशी मारावे म्हणजे बाप कुणसो न याडी कुणस? चरण वंदावे बायकाचे। बायकाचे म्हणजे छेरो बाप एक, सबका मालिक एक, विश्वेरो मालक। मुसलमाननी एका नामी भक्ती करो, एकेच मालकेन भजो, पतिव्रता भक्ती करो। अशा म्हणजे मायेन लोभ म्हणजे आपण त्याले मारण्यात काय लागे पाप? आशा म्हणजे याडी, लोभ म्हणजे बाप, येन मारो का लागो? आशा म्हणजे मायेन लोभ म्हणजे आपण त्याले मारण्यात काय लागे पाप? ओन मारणो आशा मरीची आहे, पण आशा मररी कोनी। आशा कन लालच, लालचन छ। और सर्व प्यारे भाइयो, एक भजन छ। चिवडा ताले तोलेरो आना मोलेरो। ए वा, वा, वा। ई छे आज कालेरो काई सालेरो। ए वा भाई वा। ए ई चिवडा ताले तोलेरो। ए मोलेरा। हा। ए कालेरो काई सालेरा। ए ई चिवडा ताले तोलेरो आना मोलेरा। आणो जाणो यारो पूर्वीरो ठेवा। वा भाई वा। चल मन मन क्या करच हेवा देवा। वा भाई वा। सोच समजन पग मेलेरो। हा, हा। ए तारो जीवडा ना मोलेरो। ओहो, ई जीवडा ताले तोलेरो अनमोलेरो। ई छेच आजे कालेरो कई सालेरो। पृथ्वी निर्माण होई जने चलोरोच आत्मा ई। आत्मा काई आजे कालेर छेनी। बी तयार होगो ई पृथ्वी निर्माण जना आपण 84 लक्ष योनी तयार कीधो भगवान। कतरी योनी? 84 लक्ष। 84 लक्ष म्हणजे चार खाणी। चरे माईती पैदा वाळ 21 खाण। इंडा माईती पैदा वाळ 21 खाण। बिये माईती पैदा वाळ 21 खाण। स्वेदस म्हणजे जीव जंतू किडा मकोडा माईती पैदा वाळ 21 खाण। असे 21 लाख जीव जंतू सुरुवातीर तयार हुए। 21 लाख। 21 21 चुक 84। पण जराच खाणे म्हणजे जराच खाणे माईती ढोर, छेळी, हालिया, खेडिया, भडिया, वाघ, साळिया, गदा, घोड, डुकरी, कुत्री, मेंढी, छेळी आणि मनक्या। हे 21 लाख जराच खाणे माईर सुरुवातीर। पण मनक्या कतरा किरी अंदाजो येर माई। जरे माईती पैदा वेवाळ। आपणी जर खाणे माईर छेनी। जरे माईर छेनी। कुत्री जरे माईर, मिनी जरे माईर, छेळी जरे माईर, गावडी जरे माईर, गदा, घोड, हाती, ऊंट, वाघ, भेडिया, साळिया, खडिया, ये जरे माईर। पण जरे माईती पैदा वेवाळ खाणी एक, जकोण फक्त 21 लाखच र। पण तो बाई मनक्या कतरा किरी अंदाजो? सेवन टोटल करा नी काई, मज काम खेतू कामेलो चुको। सेवन टोटल करा नी, मनक्या वी 50 एक लाख। कतरा वी? 50 एक हजार। 50 एक हजार फक्त मनक्या जन्मे पृथ्वी परांगाडी। 50,000। 21 लाख माईती। 50,000 फक्त मनक्या पृथ्वी पर र, तो आज भारते माई 135 कोटी छे। तो अतरा आत्मा कतेती आई? 50च लाख हजार र नी। 50,000 माईती आज 135 कोटी मनक्या छ। ढोर, शेळी, खेड्या, भड्या तो वागे अलगच रेगे। पछे माई मनक्या 135 कोटी, अतरा भले कते तयार वेगे? ई बी तयार कोण कीधो? कारण केवळ मातृभव पितृभव, वोर बिना कुणसो छेनी देव। याडी बापेकन तयार कीदे। मार याडी बाप दीज र। वो दियेके दाम तीन बेटा न तीन छोरी हुई, दी छोरी, कतरा वेगे? पाच वेगे। हम वेगे तीन भाई। अब तीन भाई हम 10 तयार करन लागे। अब 10 एर 12, 12 एर 25, 25 एर 150, 150 एर 500, 500 एर 1000। म्हणजे बी तयार कोण कीधो? भगवान कीधो मनक्या? आवडा ताडो मनक्या मानो भगवान। कुण मांडो ई? मनक्या। पछ मनक्याच देव छ, पछ मनक्यान कळरो कोनी म देव छू काई करताणी। मनक्यान कळरो कोनी रे, म काई छू करताणी, ई कळासारू संत अवतार मेले, अवतार ले। मेले छ। येन समाजेरो लोक रमेरो खिलोना। वा भाई वा। एक वेळेती मळो छ, मळेनी पुन्हा पुन्हा। वा भाई वा। लग्या लगन बीजा पेरेरो याना। ए चिवडा ताळे तोळेरो याना। ओहो, येन समजरे लोक रमेरो खिलोना। एक खिलोना छ खिलोना। ई बी खिलोना जरा। आणि एक खिलोना केर छे? भगवानेर। आपण केर खिलोना छा? भगवानेर। भगवान आपणेन रमाडरो छ। कोई दारू पीन रमरे, कोई गंजपाई रमरे, कोई मटका वेन रमरे, कोई खेतीम रमरे, कोई ढोरछड़ीम रमरे, कोई उचापतीम रमरे, कोई निंदापतीम रमरे, कोई लड़ाईम रमरे, कोई घरे घरेम रमरे, कोई घर बांधेम रमरे, कोई कमाई करेम रमरे, से रमरे छा नी? रमरे छा। ए नानकी नानकी छोरी रमच नी। उंदळेर माई एक टिपरी वेतरू करच आणि एक टिपरी नवलेरी करच। रमेनी काय नवलेरी वेतरू? हावडी केली की छोरी। नवलेरी वेतरू, नवलेरी वेतरू रमच, रमन रमता हुस पुरी वेगी, पकडन तोडताड कर नाकच। हानच छे नी? उंदर हुस वेगी, तोडताड कर नाकच। जू भगवानेर हुस वेगी, तो एम तोडन फेकतच। येती भगवानेर हुस वेगी, तोड नाको। येती रमो, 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 तोड नाको। अब आपणेन तोडेवाळो छू। रकाडे नी। ऊ रमाडरो छू, तोडताड करे सारू, तोडताड करे सारू। हानच छे नी? तोडेवाळो छे। पछ आंगाडी बाईन तोडच, मनक्यान तोडच, मात्र ई मन कळेनी, पण तोडच। कधी कधी आंगाडी नवलेरीन तोड नाकच आणि वेतडूर काढतच। पछ वेतडू भमळा जावच। मन नवलेरी कत मळ, मन नवलेरी कत मळ आपू। येन नवलेरी कुण द? कुंवारानच कोनी मळरी, हे रांड्यार कुण द? हे रंडवार मळच काय नवलेरी आवा? जुने काळेम दे दिने लोक। जुने काळेम फसा नाके लोक छोरीन। ए बाई, इस्टेट बकम छे। एखादी वखत बसे राजा वे जायस नी तू, इस्टेट मालकन मानगी छोरी। बुडे बस तांडन धणी कर लीधी। अब कुंवारेनच कोनी लेरी, तो डोकरानच काय? मळच काय? अब छजन पद्धतशीर रकाडो। गमा नाक्यो, पछता जायो। अब कोई देनी, तमने काई मळेनी। म तो कूं भगवान, मार डोकरी आंग मन मळणो। मारांग डोकरी कोनी मळणो। डोकरी मरगी, के मनक्यारो खेळ बिगड़गो। हमारा तो एक डोकरा डोकरी मरगी। डोकरा वाटे पार मेट र। कोई काय मनक्या गे, राम राम। कतेर? भंडारीर। किम जारा छो? पन्हाळा ना। पण तमार साम छक्या गादी पडी छेनी। काई? बाई? कसे ना? मार खसकी नी? तार खसकी? हा। पजाबा, एखादी वेळ देखो गळी गुंगी। आचीन मार मेलो बेटा न गळी गुंगी देखतो रो। आच वेती जन दारू पी पी नखरा कर मार नाको। अन बस काई गळी गुंगी देखरो। अब गळी गुंगी कसे न? धोती धोयन गेला। वो आंगाडी काई धोती धोयच कोनी काई यार? यार काई धोती हानच मेल साठी वे काई हो? धोती धोयन चावच का लागो। धोती धोयन कोनी बेटा तो बाटी मिटरी कोनी, बाटी मिटरी। अब तो बोडी बेटा बाटी कोनी घाल रे, करतानी तू देख तन रोचा तो कोई देनी, कोई देनी। करतानी छजन पद्धतशीर रकाडो। गमा दियो पछतावणा गी मारो। अब आंगेर काळ छेनी, बाईन दटारो, धमकी देरो। पटको काई मरगी बेटा, तमार काम होगो। अब बाईन लाडेती रकाडो लागच। दवाखानो करन, ओन सुई गरळी लगान, ओन खुराक लगान, ओन आछा आछा कपडा धरान, लाडेती बाबू वावरेम काम करच्या मत कर, पण घर, पण घर जतन कर, मार शान छी तू, मार ठसन छी तू, मार डेरिंग छी तू, हानो रकाडो लागच आवो। येर बर काय तम डेरिंग की भसको काई एंट्री मेटी फिर मरगी हो। तमारो काटला निकळ्या। तमार बापेन कोई देनी, अन तमने टांडेम कोई फरे देनी। टांडरी मारा रंडवा। मारना कोचीन तांडो पकड मेलो तारो सत्यानाश। हडके कतरा नाही, भडभड भडभड करतो हिंडस ना, एक जागे बेस नी। वोल्टमीटर फुटच। जीवडा ताले तोले रोया ना बोले। श्वास मळो तोन भागेरो धन। वा भाई वा। लग्या लग्यान ओन करल जतन। वा भाई वा। लागी काजळी नामेती धोले रो। बोले रा। ओहो, श्वास मळो तोन भाग्यरो धन। ये आपण लेन छोड रे छे श्वास, ई बडे भाग्यरो धन छे। देखो, आजकाल छेनी, एक मार भजन रे जुनो, तम सांभळे न सांभळे को बोल मेली छूं बसो, ये माई कॅसेट माई छे। जते ताणी श्वासेमा श्वास समाळन रे सत। जते ताणी श्वासेमा श्वास समाळन रे सर। ए जते ताणी श्वासेमा लगा लगान वेजो मगना। सते सामू लगा थोडा ध्यान। वा भाई वा। अरे ज्ञान शक्तीरो प्रकाश। ए फुकटेरो मळो तोन धन। वा भाई रे। सते सामू कामी लगावो ना। वा भाई वा। मत कर आयुष्यरो नाश। हो, जते ताणी श्वासे माई श्वास समाळन रे छे। श्वासेन लगन लगान रगाव लागे छे। सामकेरी जनाबाई, मीराबाई ये स्त्रीरीत काम कर अन श्वासे माई जप कर, जप। कर। ये शरीरेती संसारेरो काम कर अन ये श्वासेती जप कर। श्वास लगन लगान रखाड़ श्वासे माई। करन जगेर उद्धार वो, जगे में अमर नाम, अमर नाम। देखो। हम तो श्वासेर विचारच कोनी कर रे, विचारच कोनी। कर रे छा। काम करता करता भगवानेर चिंतन सुरू कर देणो। आपण लाकेर स्वर माई नाम लाचान सोडा, श्वास लाचानी स्वर लाचान सोडासा, जे माई नाम जायचे भगवानेर चिंतनेर नाम। काम करता करता नाम, बाटी करता करता नाम, निना करता करता नाम, धोणो धोता धोता नाम। देखो संसारे कती अडथळा आवच काई। येस मळच येस। अपेस पण आयेनी। ओ घरेम कणे किटकिट रेयनी। ओ घरेम दळिंद्री आयेनी। ओ घरेम रोग भरायनी। श्वासेम काई लगन लगान रेयनी, तो घर दुधेनी उपणस। ओन लक्ष्मी के जावच। समजगो? दुधेनी घणो उपणस। बाटी स्वयंपाक बनाता बनाता श्वासेम लगन लगान रखाणो। अन श्वास लगन लगाता लगाता श्वासेर बाटी बना नाखीनी स्वयंपाक, उ श्वासे माई लगन लगान घरे माई लोकुन वाढन कर देणो। देखा, तमार मालक बिगड़स काई? तमार पति तरी तमने तकलीफ दस काई? अवडी शक्तीच तमार माई, पण तमने वापर करतो कोनी, वापर करतो कोनी। आरो छ। ये हातेम ताकत तमारे हातेर माई। लक्ष्मीर हातेम भगवान शक्ती भरमेलो छ, पण लक्ष्मीर हातेर वापर करतो कोनी आरो। म तो कई कणा केन चलो गो छु, पण ध्यान छेनी तमने ना। छक छेनी को भगवानेन बाला। निंदे माईती उठते साथ भगवानेरो चिंतन करी जावे मनक्या। ध्यान कर, तमार कुळदेवरो ध्यान करो, कुळदेवरो नामे ध्यान करो। कुळदेवरो नाम लो उल्हासेती, हरिकेती, अन हरिकेती काम करी जाय। ओच कुळदेवरो नाम लेन अंगार सळ दे चुले माई। ओच कुळदेवरो नाम लेन बाळणी लेचे हातेर माई। ओच कुळदेवरो नाम लेताणी पाणी मेल द्यायचे आहे, पाणी मेल द्यायचे आहे। ओच कुळदेवरो नाम लेताणी पाणी भर लायचे आहे। ओच कुळदेवरो नाम लेताणी स्वयंपाक बनायचे आहे। अन ओच कुळदेवरो नाम लेताणी वाढण कर द्यायचे आहे। देखा तमार घरे माई भाई बदलच काई, जोई वच काई, जेठाणी देराणी बिगड़च काई, सासू बुडी लढाई वच काई। पण अशी बाई लागच घरेम स्वयंपाक करेवाळी, हा, खरायवाळी। कोणकच तांडो मोटो होच करताणी। पण ये वात कळरी कोनी, का तम सद्गुरु सामगीच कोनी, तो तमने काई कळावळो छ। आता तो सद्गुरू आसुनिया सापडेना, सोय धरावे ते पाय। आधी आधी। सीमा दिनेश जाधव पोती, ओर तर्फेती ए श्वासेर भजने बदल, हा, 51 रुपया बहुमान दे, धन्यवाद। और हार्दिक मानी चालू करू सुरुवात। तो ए सारू अवडा मोटो श्वासे माई ताकत छ। श्वास भगवानेरो धन छ। आपण लेन छोडरे श्वास, ऊ निर्दोष छ। आणि निर्दोषेर ध्यान किदे, तो तमार माई दोष कूं आई दिये, दोष कूं? आई दिये। करन भजन को, मांगे तुंगे मळे पचवान। ओरे भरोसे पे खलरो मगन। तीन गुण तारे माई वच। ए आसोरीची पकड न तास, फट माई जान मत पडेस। वा भाई वा। पकड न फेक पास। तास पकड रेणो लागस, तास। तास पकड रेवाळो बी काही रचनी फळे नावस। तासेवाळो। तास पकडन बी पडचन पेरणी माई, ऊ बी फळे नावस। अन तास सोडतानी छेटी चलो गो, तू डवरा मुकड जावस। अधोगती वे जावस। करतानी संत तास पकडन रे, तास पकडन। रे। तास पकडन रे करतानी फळे ना, फळे ना। आये। हम तास पकडन छेनी करतानी परेशान छ, परेशानी। करतानी प्यारे भाइयो, साधु संतेर विचार ध्यान रखाडी चाहे, ध्यान रखाडी। चाहे। आणो जाणो टाइम ऊपर। राम श्याम बाई बार पर। वा भाई वा। एक वेगळो बेटो। ए जाते ताणी श्वास। जना ई कुडी कच कुडी। ई कुडी केरेच मारो काना मन खूब प्यारो छ। कुडी हे नवरी, आत्मा हे नवरा, दोघे जाती निरंतरा। कुडी छ राधा आणि कृष्ण छ श्वासोश्वास आत्मा। नी कुडी नित्यम कृष्णेर जप करच, कृष्णा, कृष्णा, कृष्णा। कोण? राधा। राधा नित्यम ध्यान करच ना, कृष्ण कच घडी घडी राधा, राधे, राधे। का? राधा तूची करन मार शान छ, म्हणजे कुडीच करन ओर शान छ, कुडीच करन हात पग हालरो छु। कुडी माई जर कुडीच न र तो श्वास काई करे हालरो? करन ओर दोई नातो, दोईरो नातो। देखो। काई छ? मिथुन रमेश राठोड चिल्ली। एर तर्फेती 51 रुपया बहुमान दे, धन्यवाद। और हार्दिक अभिनंदन। चालू करा, शुरुआत कर भजन को। मारो घर मन लागे रो ए भाई, पण डर मन घणे लोकुरो रे। वाह भाई वाह। मारो मोहन मन लागे रो ए भाई, पण अन मारो घर मन लागे रो ए भाई, मारो घर मन लागे रो ए भाई, पण मारो काना मन लागे रो ए बाई, पण डर मन घणे लोकुरो। कुण केरी छे? राधा केरी छे, राधा। केरी छ। राधा म्हणजे कुडी केरी छे, कुडी। केरी छ। एक आंधळी जोका, एक आंधळी जोका गाती आवत। हा भाई वा। दिकायन तरी नखरा वतावा। हा भाई वा। काई कळेनी हे देऊचे रे। बाई, बना घर बना घरे लोकुरो। मारो घर मन लागे रो ए बाई, बना घर बना घरे लोकुरो। दोई हातेती दुडो माटी आवछे। हा भाई रे। छेनी हात ढोलक वजावछे। हा भाई वा। नांद कडू कर जोगे जागो रे बाई। मारो घर मन लागे रे बाई। ओहो, एक आंधळी सतारीच कलागो। जोका खाती आवछे, दिकायनी तरी नखरा वतावछे। कळेनी, ओन हेटे उचेरे बाई, पण डर मन घणे लोकुरो। दोई हातेरो दुंडो माटी आवछ। ओन हात मात काई छेनी। दुंडो। दुंडो माटी आवछ। छेनी हातन ढोलक बजावछ। नांद काडू करू झोके झाकेरो बाई, मन डर मन ये लोकुरो, डर मन ये लोकुरो। हा। आटारो कोनी बेरे मातीन। भाई वा। तरी सामळाच ध्यान लगान। हा भाई वा। ऊ गट गट मुंडी हलारो ए बाई। मारो काना माना लागेरो ए बाई। एक लंगडो अन बेटो कन। हा भाई वा। बना टांगेर नाचच तन तन। हा भाई वा। ए लोकुरो घणो सातारो ए बाई। मारो काना माना लागेरो ए बाई। ओ, हा। एक लंगडो अन बेटो कन। बना टांगेरो नाचच तन तन। ए लोकुरो घणो सासरो बाई, मन डर मन घणे लोकुरो। आटारो कोनी बेरे माटीन, तरी सामळो ध्यान लगान। गटगट मुंडी हालारो बाई, पण डर मन घणे लोकुरो। आणि ये लोक छ मुंडीती ऊपर, मुंडीती ऊपर। ये लोक छ मुंडीती ऊपर, मुंडीती ऊपर। कानेन दिकायनी। कानेन आखीन आट आयनी। आखीन आट आवच। पण देखतानी गदगद करीच। कानेन दिकायनी। पण इशारेतीच देखुरच। आंधळो इशारेती देखलच। नाकेन नाचतो आयनी लंगडीन। पण नाक सोरे पर, नाकेन सोर चालू रोच। सोरेनी वजारच। काई भगवान खेळ कर मेलोच। आणि ये लोक जो त्रास करेच, त्रास। जत्तानी ये लोक कंट्रोल वेनी ओत्तानी तमनेन भगवान पायनी, भगवान पायनी। साधु संत ये लोकून कंट्रोल किदे। आखी, कान, नाकन मुंडो। ये लोकून कंट्रोल किदे, जना ये देशे जगे माई अंबर वेगे, अंबर। वेगे। आणि ई वात हमनेन हमार निरा मुंडो सामने आपटरो कोनी, तो आखीन कान कना सदरी। मुंडो ई खाऊं कि वो खाऊं? काई काची खाऊं कि पाकी खाऊं? खाऊं, खाऊंच करतो रोज मुंडो। कतरा खावचन कतरा किनीको। वो जी खाऊंच केरोच, खाऊंच। केरोच। हा, करतानी एक पोडा बोल कन केरेच मन, एक दारू पोडा बोलू छू। जेरे बाद संतोष महाराज गावा वास्ते प्रार्थना करू छू। तांडरो वेगो बुडो बस, दारू पिलेन वेरो कस, किम गंदारो रंडवा, खाटो पडस किम गंदा।